हीरा री फूटी। ए वा सोने वाली लंका एक दिन बांदरा लूटी। वा सोने वाली लंका एक दिन बांदरा लूटी। होनहार बलवानी उसे। होनहार बलवानी उसे। होनहार बलवानी उसे। होनहार बलवानी उसे। कोई मत जाणो झूठी। ओ, मत कोई जाणो झूठी। सोने वाली लंका एक दिन बांदरा लूटी। हाँ, सोने वाली लंका एक दिन बांदरा लूटी। बोलो राम, बोलो राम। बोलो राम, सिया राम। होनहार बलवान उसे कोई मत जाणो झूठी। और सोने वाली लंका एक दिन बांदरा लूटी। पछे वो रावण कठे गयो? और दूजी चीज बताऊं थाने। क्यों महाराज, अर्जुन ऊं मोटो कोई नी है, अर्जुन ऊं मोटो तीरंदाज संसार में कोई नी है, भीम ऊं मोटो कोई गदाधारी नहीं है, युधिष्ठिर ऊं मोटो कोई धर्मधारी नहीं है, और नकुल सहदेव रे मुकाबले कोई तलवार नहीं हालती। और बे पांचों उठे ही खड़ा हा, पांचों उठे ही खड़ा हा। और बड़ी सभा में हजारों राजा बैठा हा और बड़ी सभा में वो दुशासन द्रौपदी री साड़ी माथे हाथ घाल दियो। आ तो राम जी, हाँ, भगवान भी, कृष्ण भगवान है जको लाज बता दी, बाकी दुशासन आपरी कसर थोड़ी छोड़ी। दुशासन तो आपरी तरफ हैंग पूरी तैयारी कर ली। और तो ईश्वर है जको लाज बचाई ली। के होनहार बलवान उसे थे कोई मत जाणो झूठी, ये कोई मत जाणो झूठी। ओ भरी सभा में लाज कौरवां द्रौपद री लूटी। अरे भरी सभा में लाज कौरवां द्रौपद री लूटी। होनहार बलवान उसे, होनहार बलवान उसे, मत कोई जाणो झूठी हो, मत कोई जाणो झूठी। भरी सभा में लाज कौरवां द्रौपद री लूटी। भरी सभा में लाज कौरवां। आ होनहार है मां साहब। इण प्रसंग में एक लाइन और आवे, सुणो। के कृष्ण गए निज धाम द्वारिका, ओ सोने री छूटी। रावण री लंका है जकी भी होना री ही, और कृष्ण भगवान जी द्वारका नगरी है नी, आ भी सोना री नगरी है। के कृष्ण गए निज धाम द्वारिका, ओ सोने री छूटी द्वारिका। सोने री छूटी, कृष्ण गए निज धाम द्वारिका, सोने री छूटी, ओ सोना री छूटी। और वे अर्जुन वे बाण गोपियां काबा ने लूटी। वे अर्जुन वे बाण गोपियां काबा ने लूटी। वे अर्जुन, वो अर्जुन रा बाण धरिया रेगा, बे काबा गोपियां लूट लेगा। पछे कठे गया? गांव में कांकड़ में कूटे ने कैसा गांव में पांच भाई है। थारा हबीड़े बोला दे कांकड़ में। होनहार है, उसको कोई नहीं रोक सकता, कोई नहीं रोक सके। प्रजापत समाज है, कुमार समाज, प्रजापत समाज में यानी कुलदेवी, इष्ट देवी है, जकने श्रीयादे माता कहवे। श्रीयादे माता कुमारां रो आपरो धंधो है प्रजापतां रो। तो एक दिन न्यावड़ो लगाई दियो। चारों मेर बे धुआं दाड़ हुया चढ़े के बींदणी दौड़ती दौड़ती आई के हऊजी हऊजी जुल्म में का कईं। क्यों इणमें तो मिनी रा पांच बिछिया रह गया। अबे श्रीयादे माता मन में विचार करे के जुल्म में जाई मिनी रा पांच बिछिया, एक तो ब्राह्मण री हत्या ने एक मिनी री ने एक गाय री, तीन हत्या वाळो तो संसार में नी छूटे। ब्रह्म हत्या, बिडाल हत्या और गौ हत्या वाळो। आपां काने मिनी मारियोड़ो। अबे श्रीयादे माता मन में विचार करियो, ऊंधो काम मारा हाथ ऊं वेगो, कईं करूं, लेकिन भगत ही और परमात्मा भगत री बात हमेशा हुण्या करे। और श्रीयादे माता के मनसा री सुत दिया अगन में। मनसा री, मंजारी किया करे बिल्ली ने। मंजारी सुत दिया अगन में, ओ राम नाम रटती सिरिया दे। राम नाम रटती। करके गए भगत प्रार्थना परी पी लेणा मोती। कह गए भगत प्रार्थना परी पी लेणा मोती। होनहार बलवान से। होनहार बलवान से। अरे कोई मत जाणो झूठी। ओ मत कोई जाणो झूठी। भरी सभा में लाज करवा दो पदरी लोटी। भरी सभा में लाज करवा दो पदरी लोटी। कोई भी इन होनहार ने कोई नहीं रोक सके, कोई नहीं रोक सके। होनहार बलवान उसे कोई मत जाणो झूठी, और भरी सभा में लाज करवा द्रौपदी री लूटी। ओ तो राम जी बचे। अब आप लोगों ने ध्यान है कि द्रौपदी री लाज कृष्ण भगवान खुद है जको बचाई। अब कृष्ण भगवान बचाई जणा आपने ध्यान है मां साहब, शास्त्रों में लिखा हुआ, अगर आप लोग पढ़ियो हो तो पालीवाल साहब, द्रौपदी री बा साड़ी किता गज बधाई भगवान, आपने ध्यान है? 10,000 गज। किती? 10,000 गज हाड़ी। अब बा 10,000 गज हाड़ी द्रौपदी री बधाई, लेकिन बा क्यों बधाई जको नो कारण है। ये बचन धरो, चुपचाप बैठो। चुपचाप बैठ जाओ बेटा, बात नहीं करनी। हाँ, द्रौपदी री तो साड़ी की थाणी पैंटां जाती रहेला। चुपचाप बैठ जाओ। लारे दो बूढ़िया बैठा वे तो खार काढे थाने। हाँ, हरू वेगा, एक बाबूजी तो जबीड़ो बोलावणो हरू वेगा थारे। चुपचाप बैठ जाओ बेटा, हाँ। आराम कथा सुणो, देखो राम जी रो नाम सुणो ना। कल मैं थाने सवाल पूछ्यो नी, तो अब मैं थाने रोज एक दो सवाल एक आऊं, राम जी रे पिताजी रो कांई नाम हो, राम जी री बहन रो कांई नाम हो, हेंगा रो नाम बताऊं थाने। आप मन में चिंता करता होला कि राम जी रे बहन कठूं आई, राम जी रे बहन ही, और मैं आपने प्रमाण समेत बताऊं। हाँ, राम जी रे बहन ही सा, प्रमाण समेत बताऊं, और आपरे जिज्ञासा वे तो हमें ज बताई दूं। होच करणो काम करो। मारे मुंडा हूं निकल गयो भाई राम जी री बहन ही तो मैं थाने बताऊं। जण मुंडा हूं हरफ काढ़ियो के बिना विचारे जो आपणे बोलियो पहले तोलनो पड़े। अब आ थाण में कोई कहतो तो महाराज राम जी री बहन रो नाम कीकर लियो, राम जी री बहन ही तो कोनी। राम लक्ष्मण भरत और शत्रुघ्न चार भाई जा, है नी सा? लेकिन मैं कहूं राम जी री बहन ही, मैं अबार बताऊं थाने। और शास्त्र में मारे मन ऊं कोनी करे, थे जाण तो मारे हाऊजी कोई भेजियो को शास्त्र। बिल्कुल शास्त्र में लिखियोड़ो है। महाराज, संत महात्मा कहवे, थोड़ी देर मैं अबार हाथों हाथ नहीं बताऊं, थोड़ी देर थाण में जिज्ञासा रहनी चाहिए कि महाराज बात के करके, महाराज हरू वेगा शिव जी, महाराज कान में कहवे। महाराज आखी करके, मैं थाने प्रमाण दूं, मैं ब्राह्मण हूं, व्यासपीठ में बैठो हूं, आपने बताऊं कि साहब ये ऐसा हुआ। प्रमाण है। संत महात्मा कहवे कि महाराज, मैं आपणे प्रसंग हालतो द्रौपदी रो, के द्रौपदी री साड़ी कृष्ण भगवान 10,000 गज बधाई। बा 10,000 गज कीकर बधी जको नो आपने पहले प्रसंग बताओ। पूर्वला भो में केवे सा कि औरत रो जुल्म है नी, औरत लुगाई लुगाई नी बणनी चावे कदई। ए औरतां बैठी है, इन्हें पूछ लो, अगला जन्म में कांई बणनी चाहो, जण के बाप जी मिनख जमारो दे दीजे। औरत कदई औरत नहीं बणनी चावे, लेकिन संभवतया औरत हमेशा औरत बणती है। औरत रो जमारो कई बारां रो, कोई के भुगतणो वे जणो औरत रो शब्द बणे। गर्भ में टाबर ने राख, संतान ने राख जन्म देणो कोई छोटो मोटो काम थोड़ी है। छोटो मोटो काम नहीं है। आप जको जो परणीजेड़ा, नवा परणीजेड़ा बेन सा, बे 3 दिन तक घर बोळ लो, टाबरां ने घर बोळ लो, घर में औरतां ने कह दो, तू छुट्टी जा, आपरे 3 दिन तक टाबरां ने मैं नहीं राख लूं, जको चौथे दिन ऊंची आंगळियां करनी हरू हो जावे। के बापड़ी तू ही जाणे, थारो धंधो जाणे। जो औरत कर सके, वो आपां कुछ नहीं कर सकां। जो माँ कर सके, वो कोई कुछ नहीं कर सके। आप बोळ लो भले, 3 दिन तक बोळ लो। जिने दो टाबर वेवे, तीन चार कमरा रो मकान वेवे, एक आधी गाय भैं वेवे, वो आपरी घरवाली ने 4 दिन छुट्टी मेल दो के दोन टाबरां ने छोड़ दे अठे, एन 4 दिन तू आ देख जे घर ने झकाझक राखूं। जब आ 4 दिन पाछे आए नी, जण कमरा में एक खूणा में तो कपड़ा ला दी, झाड़ू काढण जूत है ज कोनी, बिछावणा उठावे ज कोनी, बड़े बिस्तर पड़िया जो पड़िया ही है, बर्तन मांजा कोनी, आपणे भगोला चार पांच भरी जी, जिते सब्जी रांधिया जावां के 4 दिन उतनी तो ही पाछी आवे है। आटो छाणन काम में लां कोनी। औरत री जगह कोई ले सके? माँ री जगह है, बहन कोई नहीं ले सके। द्रौपदी पूर्व जन्म में भी औरत थी। ध्यान ऊं सुणजो मातावां प्रसंग। औरत पूर्व जन्म में सब औरत थी। आ कुण? द्रौपदी। तो बा द्रौपदी अपणे हमें आजकल तो घर में टूंटियां आउण ढूकी। घर में है जको ऊपरे टंकियां लागोड़ी है, नीचे टूंटी लागोड़ी है, फवारा लागोड़ा है, हिनान गाबा करने व्यवस्था है। लेकिन आज हूं हजारों साल पहले ये घर में बाथरूम, फवारा, ये सब चीजां नहीं ही। ए कोनी। तो गांव री बेन बेटियां कांई करती, जठे नदी तळाव रे माथे जाती, हाथे जाती जको गाबा धोयाती, आपरे आडी अपूठी कोई कर कुराई ओट न हिनान कर लेती। सब नदियां रे और उण टाइम मर्यादावां ही। तो द्रौपदी एक बार केवे कि महाराज, नदी रे माथे कपड़ा धोणे वास्ते, एक पाणी भरणे वास्ते, एक स्नान करणे वास्ते एक द्रौपदी कठे गियोड़ी। तो बिन नदी रे में एक संत महात्मा जी नो नाम हो ऋषि दुर्वासा जी महाराज, जात्रा खोले ब्राह्मण, खोले ब्राह्मण और वियोड़ा संता दुर्वासा ऋषि जी महाराज। और दुर्वासा ऋषि जी बहुत परम ज्ञानी संत महात्मा हा, लेकिन बेना कीड़ा बहुत खराब हा, बेना री बेगी घणी आती। संसार में अगर सबऊं ज्यादा गुस्सा वाला, रीस वाला अगर कोई संत महात्मा हा तो ऋषि दुर्वासा और एक परशुराम जी महाराज। उन्हें री घणी आवती। जका में संता में दुर्वासा ऋषि ने बहुत गुस्सो आवतो, बे 1 मिनट ही लगाता श्राप देवता। तो केवे के दुर्वासा ऋषि जी महाराज एक नदी में बीचों बीच में खड़ा खड़ा स्नान करता। तो द्रौपदी उठे गी, तो देखियो एक संत महात्मा खड़ा है, स्नान कर रिया। तो द्रौपदी जवान ही, उण टाइम द्रौपदी नहीं ही, कोई दूजी औरत ही, पण जवान ही, युवा बच्ची ही। तो बा मन में विचार करियो, आपण कोई संत महात्मा हिनान करे, जको आपां 5 मिनट बैठ जावां, बापजी पधारिया पछे मैं कर ले। तो बा द्रौपदी रूप में बा कन्या है जको नदी रे किनारे 5 मिनट बैठी, 10 मिनट बैठी, 15 मिनट बैठी, आधो घंटो बैठी, 1.5 घंटो वेगो, 2 घंटा वेगा, बापजी बारे कोनी निकले ने एक ही जगह माथे ऊभा। मन में विचार करियो, बापजी ने 2 घंटे बाद कठे नीचे कोई मगरमच्छ पकड़ लिया, कठे कोई भाटा में फंस गया, चक्कर कांई है। और द्रौपदी उण टाइम री सती औरतां ही, सतियां ही। जो बा कन्या बिन नदी में जावणी हर बिन के दुर्वासा ऋषि जी उठूं हाथ कर के, बेटी उठे ही रुक जा, अठे मारे कन आऊं काम कोनी। और द्रौपदी हाथ जोड़न कियो, क्यों प्रभु? बापजी, कांई बात है? आप 2 घंटा विया मारे हिनान गाबा करना है, आप 2 घंटा विया नदी में खड़ा हो, कोई संकट में तो नहीं हो महाराज? और दुर्वासा ऋषि जी कियो, बेटी संकट में तो हूँ, पर थने बतावे जेड़ो संकट कोनी। जको कोई मिनख आए जण बिने संकट बताऊं या अंधारो उजाळे बाहर निकलूं, तो बेटा या तो दूजे किनारे जा परी या घर जा परी। इतो कियो तो द्रौपदी समझ गई। और द्रौपदी समझ गई कि बापजी, मैं कन्या हूँ, औरत हूँ तो कांई हूँ, आपरी तो बेटी हूँ। आप बार कहीं हो, बेटी उठे ही रुक जा, मैं तो बेटी हूँ। कि हाँ बेटी तो ही जे बेटा तुम्हारी, मैं तो संत हूँ। कियो बापजी, कांई बात ही बताओ, कठे नीचे फंस्योड़ा हो, कांई बात? जण कियो के बेटा, मैं स्नान करने आयो और मारो शरीर माथे लपेटियोड़ो अंगोछियो है, जको तेज बरसात बाहूं है, जको बेगो। अब मैं बारे आवे जेड़ो नहीं हूँ। जो कोई मिनख आए बिन काम बोलाऊं, बेटी तू पाछी जा परी। तो द्रौपदी रहीज्यो कोनी और द्रौपदी कियो के महाराज, वो औरत ही औरत क्या जो संत का सम्मान ना करे, हैं? मैं औरत हूँ, मैं कन्या हूँ, मने पतो है लाज केड़ी वे। मैं आपरो सम्मान नहीं कर सकूं तो मैं कन्या केड़ी। और द्रौपदी ने बा साड़ी पहरनी ही, ओढ़नो पहरनो हो। और बा समझ गई और आपरी साड़ी ने फाड़ी और महाराज रे हजे जितो अंगोछियो बणाई और बिन महाराज ने ले जान देख्यो, महाराज, ओ अंगोछियो लपेटो और बारे पधारो। और द्रौपदी दुर्वासा ऋषि जी ने बारे लेण आयगी। तो दुर्वासा ऋषि जी संत, और संत कदे किनो कर्जो बाकी नहीं राखे। और संत माथे हाथ धरियो, हाथ धरने कियो, बेटी किनी बाई है? फलाण जी री बेटी हूँ। जा बेटा, आज तू मने है ओ चीर दियो है, ओ चीर एक दिन थारे 10,000 गज बधेला, लंबो वेला, थारे अनंत लीला करेला। थूं है वचन। वचन निकलिया। दुर्वासा ऋषि जी महाराज, ए तीनों बेना बैठी भाया। बच्चियां, बाया द्रौपदी रे साड़ी पहरनी ही, जिण तो बा संत ने अंगोछियो फाड़न दे दियो, जींस पैंट वेती तो कांई देती। जींस पैंट फाड़न दे दी तो बा जींस पैंट कोनी, बा साड़ी पहरियोड़ी ही और साड़ी ने फाड़न दे दी। क्यों? कि आपणे हिंदू संस्कृति री मर्यादा री गाभा है, कपड़ा री मर्यादा। अगर आपणो हिंदू समाज धीरे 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 कपड़ा री मर्यादा शहरां में देखां भायां, देखणो कोन आवे। बेन मर्यादावां ने देखां, उण टाइम केवां कि आपणा हिंदू समाज री, हिंदू संस्कृति में जो वाकेर में जो आपणा मारवाड़ी समाज री बेन बेटियां जको गाबो लत्तो पेरे वो मर्यादा वाळो गाबो है, और बाकी तो राम राजी न झालर बाजियोड़ी है। बाई जिण टाइम साड़ी दुशासन खेंचने ढूको नी, उण टाइम आ द्रौपदी जाए और भीष्म पितामह कने और सब संत महात्मा जित्ता बैठा हेंगा कने गियो, म्हारी लाज बचाओ। उण टाइम कोई लाज नहीं बचाई, जण भगवान ने याद करियो, हे गिरधारी, हे गोविंद, आज थारो नाम डूब जावेला, म्हारी लाज बचा। उण टाइम मां साहब 10वीं क्लास में या 9वीं क्लास में एक जो है कविता दियोड़ी है, जिणमें एक बोल है, साड़ी बीच नारी है, आयो याद? ओ नारी बीच साड़ी है, ओ साड़ी है के नारी है के नारी बीच साड़ी है, साड़ी बीच ना। और ये किसने लिखा है? ये साड़ी बीच नारी है कि नारी बीच साड़ी है कि साड़ी है कि नारी है कि नारी बीच साड़ी है। ये वैसे तो रसगान जी महाराज की कविताओं में संकलन में आता है, लेकिन इसको महादेवी वर्मा ने लिखा था। महादेवी वर्मा की संकलन आता है, 9वीं क्लास की हिंदी में उस समय ये निबंध वगैरह चलते थे, उसमें 9वीं या 10वीं में जिस समय हम लोग पढ़ते थे, उणमें लियोड़ो कि साड़ी बीच नारी है कि नारी बीच साड़ी है कि साड़ी है कि नारी है कि नारी बीच साड़ी है। क्या औरत है कि साड़ी है, साड़ी है कि औरत है? दुशासन खेंचतो खेंचतो बेहोश हो गयो। 10,000 गज साड़ी और उसको हारना पड़ा, क्योंकि भगवान जिण माथे कृपा कर देवे, उण कृपा ने कोई नहीं मेट सके। उसकी कृपा होनी चाहिए, ईश्वरी कृपा हुई। आज सुखदेव जी महाराज उठे अंडा रे रूप में आया और अठीने नारद जी महाराज, मैं वो राम जी री बहन वाळो प्रसंग थाने सुणाऊं, आप चिंता मत करो, आज ही सुणाऊं, नहीं तो घरे नींद कोनी आए। लेकिन शंकर भगवान वाळो प्रसंग पूरो कर दां, क्यों म्हाने शंकर भगवान, थाने शंकर भगवान ने री बेगी गिणावे, शंकर भगवान ने री बेगी आवे। और म्हाणो शंकर भगवान दुराणी रो पावणो है, तो कठे री आज्ञा कर जा। संत महात्मा केवे महाराज, बाबा भोलेनाथ के दरबार में नारद जी महाराज जावे और नारद जी महाराज जावे तो मुंडो उतारन जावे। नारद जी निगे राखन जावे कि शंकर भगवान घरे है कि नहीं है। जिण टाइम शंकर भगवान घरे नहीं हा, नारद जी घरे पूगा। तो माता पार्वती नारद जी महाराज रो आदर करियो, प्रणाम करिया, हे ब्राह्मण देवता, गुरु महाराज पधारो। क्योंकि माता पार्वती रा गुरु है नारद जी। ए नारद जी माँ पार्वती रा गुरु है। रामचरित्र मानस में सती वाळा प्रसंग में वो आवे, स्पष्ट लिखियोड़ो, ध्यान राखजो। जिण टेम भगवान भोलेनाथ रो सती भस्म वे जावे, उण बाद में पार्वती राजा हिमाचल रे घरे जिण टेम जन्म लेवे, उण टेम नारद जी महाराज बिना बुलाया है जको राजा हिमाचल रे घरे जावे। और हिमाचल रे घरे जिण टेम जावे तो संत महात्मा ने देख और हिमाचल राजा प्रसन्न हुवे, हे महाराज गुरु जी पधारो आप। और आ उण टेम री बात है, जण इण टेम गुरु स्वीकार कर लेवे नारद जी महाराज ने आ पार्वती। तो मैया पार्वती राजी वेवे के म्हारा महाराज पधारे, गुरु प्रणाम करे। तो माँ पार्वती ने प्रणाम करे, लेकिन माँ पार्वती है कुण सा? माँ पार्वती जगदम्बा, जगत माता है माँ पार्वती। आपां जो माता जगदम्बा ने पूजां, चामुंडा, जगदम्बा, नागणेची माता, ए माता कुण है? आ माँ पार्वती रो स्वरूप है, माता जगदम्बा है, जगत जननी है। नाम अलग अलग दे दिया तो कांई वे। राठौड़ कहते वैसा मैं नागणेची माता म्हारी कुलदेवी है, अलग अलग कुलदेवी है, शेखावतां री कुलदेवी अलग है, लेकिन है सब माता री माता। चामुंडा माता को, चाहे जगदम्बा माता को, चाहे आशापुरा माता को, सब माता, भटियाणी माता को, सब माता एक ही है, माँ एक ही है। रूप अलग अलग है। नौ ग्रह, प्रथम शैलपुत्री च द्वितीयम च ब्रह्मचारिणी है। ये तो माता रा रूप है। अब मुंडो लटकान बैठा माँ पार्वती ने पाछा नारद जी प्रणाम करे, माता, जगत माता प्रणाम करूं आपरे चरणां में। आपस में एक दूजा ने इज्जत दे रिया है और नीचे मुंडो लटकान बैगा। तो ब्राह्मण रा बेटो मुंडो लटकेड़ो देखे जणे, उतरेड़ो देखे जणे माँ पार्वती कियो, बाप जी नारद जी, कांई बात है आज? थे तो हमेशा हंसता खेलता रहो, थाणो चेहरा माथे कदी उदासी नी आवे। और थे महाराज? नारद जी कियो, माँ पार्वती, कांई बताऊं थाने, मिनखां में राम रियो ही कोनी। अरे माता पार्वती के, नारद जी, राम हींद गयो? कियो, कांई बताऊं माँ, राम रियो ही कोनी। भाई भाईड़ो नी रियो, ऊमरा हळाई वाते लड़ाई कर ले। कियो, हाँ। बेटो बाप रो नी रियो, बीनणी आया रे बाद रे में है जको मायतां ने रोटा कोनी घाले, सेवा कोनी करे माँ। कियो, हाँ, बात री तो सही है। और तो और पति आपणी पत्नी रो यानी धणी औरत रो नी रियो, धणी आजकल कैड़ा बिगड़िया है। आपणी पत्नी हूँ हगळी बातां छुपावे। माता पार्वती हमजगी, कियो ओ कठी न कठी चीणा बहू ने आयो। माता पार्वती लेने कियो, महाराज ओ नारद जी, ओ कोई धणी एड़ा वेला, आपां ने तो कीं लेणो देणो कोनी। मारे तो शंकर भगवान इता भोळा है के मने तो हथेली में छालो वेजो, मने तो कीं नी केवे। नारद जी महाराज केवे, थोड़ी देर बाद भोले भांग आए। नारद जी महाराज केवे, माँ, थाणो भगवान जोड़ो अमर राखो। थाणे भगवान भोलेनाथ थाणूं कीं नी छुपावे? के कांई छुपावे? गाबा तो आधा ही पहरे। भांग खावे जको मैं घोट देऊं, रोटी मैं जिमाऊं। मारे शंकर भगवान तो नाटक ही कोनी करे के भिंडियां बणाओ, के पालको रांधो, मारे तो रींगणा बणाऊं तो ही खाई ले बाबो के। मारे तो सीधो साधो पतिदेव मिल्यो। नारद जी कियो, भगवान थाणो जोड़ो अमर राखे, थाणे साथे कोई कपट नी करे? के हाँ। के जण वा बढ़िया ही जे माँ। एन यूं एकादो कपट थाणे साथे करियो भी है, पण मैं मारा मुंडा हूँ थाने क्यों बताऊं? और इतो कहता ही माँ ने बेम आयगो। कियो, थारे पतिदेव एकादो कपट थाणे साथे करियो भी है, मने ठा है। पण माँ, मैं थारे क्यों आपस में लड़ाई करूं? मैं तो मारे जाऊं राम जी, भले मारा मुंडा हूँ निकल जाए। इतो कहता ही माँ पार्वती ने बेम आयगो, औरतां ने बेम घणो आवे। माँ पार्वती कियो, नारद जी, रुको, रुको। के नहीं, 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 माँ, भले मारा मुंडा हूँ निकल जाए। शंकर भगवान के मारो घर भंगाई दियो के। कियो, अरे घर भांगे जेड़ी जो थाने के इतनी मोटी बात ठा है? के माँ, बात रो कांई मोटो ने बात रो कांई छोटो। बात ने ने भाटा ने तो जठे बैणा जठे ही बैठ जा के। मने जावण दो। ए माँ पार्वती केवो, जाओ जको चोखो, पण महाराज बामण रा बेटा होन के बामण कोई रे घरों खाली कोनी जा। जो महाराज कीं नी वे तो ए कोई केला न आंबा न सेवां न आयोड़ी जो जीमता जाओ। नारद जी रे तो नी तो ये पग पाछा पटकणा ही जा। बाकी माँ अब थाने ओड़ो तो दिरीजे कोनी, जो बैठ गा। और आपां मारवाड़ी में केवा सा के खावे जठे ही फोड़े। आपां मारवाड़ी में के फलाणियो खायो जठे ही फोड़ियो के। जो नारद जी महाराज बैठा जो 2-2.5 किलो तो केला हुड़गा। किलो 1.5 एक सेवां खायगा, अनार जीमगा, ठीक है, अंगूर न अनार न टोकरी बढ़िया हबेड़गा और बैठे बैठे कियो, माँ, मैं थाने एक बात बताऊं, पण शंकर भगवान नूं लड़जो मती, हेन थे लड़ो भी तो कोई ने हुणाजो मती, मांय मांय लड़जो, थोड़ा लड़जो। अब मतलब इनो मतलब गोदो घालिया के थोड़ा ही लड़ाई कर लेजो। कियो, यो कांई, बात तो बताओ जरा। कियो, थे कहो के शंकर भगवान कपट नी करे, छल नी करे। कणे ध्यान लगान शंकर भगवान रे छाती माथे ए नर मुंडा री माला लटके जके माथे ध्यान दियो थे? कियो रे, मैं तो नारद जी ध्यान नी दियो। कियो, क्यों, कांई एड़ी माला में? जणे कियो, कई माला में तो चोटियां इतनी इतनी लंबी है, कई में भूरा रंग री, कई में स्काई कलर करियोड़ी, कई में हाची काली है। ए पराई औरतां री चोटियां लटक्योड़ा मुंड, मिनख रो माथो एक ही लटक्योड़ो है कांई भगवान रे माला में, देखजो। ए सब औरतां रा नर मुंड लटके और इणमें कोई में मोटी चोटी, कोई में हैप्पी कट चोटी, के फलाणा। कियो रे नारद जी, हाँ। जणे के बजे इतनी चोटियां री लुगायां रा ए गळा में छाती माथे चेप्योड़ी राखे, तो कठे बाबा रो कांई पग बारे तो कोई नी के। इतो कियो नारद जी महाराज, माँ ने बेम आवणो हरू वियो। केड़ो नारद जी, मैं तो ध्यान दियो ही कोनी, शंकर भगवान ने तो वाकई में मैं एक दिन देखियो, एक इतनी लंबी चोटी लटके ने, एक में भूरा रंग री है ने, एक में काला रंग री है, एक रे माथे मेहंदी लगायोड़ी भळे। के माँ, अबे मारे कनो हल मत कवाड़, भळे के कही जाई। आप कहो के मारो बाबो हीदो है, हीदो कोनी बाबो, मैं जलेबी जितना आंटा है। अबे नारद जी आपरो धंधो कर लियो। अर नारद जी ने ठा पड़ गई के मैं कांटा हकरा बाय दिया हूँ। उण टाइम कियो माँ, मारे एक जगह भळे कठे नावण पूजवण ने जाणो, मने जाणो पड़ी। नारद जी महाराज उठे निकलिया, अर एक जगह शंकर भगवान बैठा बैठा माला फेरता। और बाबो सुबह तो गियो जणे राजी खुशी होन माला फेरता फेरता एकदम यूं बठेड़ो उठी उनकी आंख मोली फरूकणी की हरू करी। मिनख री आंख मोली फरूकियोड़ी दांटा है। शंकर भगवान घरे भीड़ व्या, कई बात है, देवी एकली है घर में, आंख मोली फरूके और भीड़ व्या। शंकर भगवान री निजर तो तेज ही कि 1-1.5 किलोमीटर आगले पाड़ू देखियो, नारद जी बीणो बजावतो बजावतो घरूं बारे निकलियो और शंकर भगवान हमज गा के ए पधारिया जको कीं न कीं तो बिघन। ए आया के मिनख को पेट उठा पड़े। अब शंकर भगवान थोड़ा खेतड़ो खा जाके कह रहे, नारद जी राम राम, करणू आया? अब कई वैसा चोर वेवे नी, विण मुंडो हाथ निकल जावे। जो नारद जी लेन कियो राम राम, मैं तो कठूं फिरतो फिरतो आयो, जो घरे बाहरले पाड़े साओ, पाणी पीन बाहर निकल गो, मैं मांय को गयो हूँ। अब शंकर भगवान पूछ्यो के मांय गयो कि नी गयो? मुंडे हूँ निकल गयो। के बाप जी, कठे आगो गयो जको आसोज रो मीनो है, तावड़ो पड़े जको तीरा मरतोड़ो, कई करूं। तो माँ ने कियो, माँ ये बाहरले पाड़ो पाणी पाछे एक लोट पाणी पा निकलियो। शंकर भगवान मन में बेम करियो कि मैं इने पूछ्यो ही कोनी, नो मुंडो कहे कि मैं मांय नी गयो, जो ओ मैं तो पक्को ही गयो। और शंकर भगवान मांयले पाड़े गया, तो घरे बाहरले पाड़े एक कुंडो भरियोड़ा छिलका पड़िया केला रा। और शंकर भगवान माथो फोड़ लियो कि 3 दिन हूँ जजमाना रा भेळा करियोड़ो प्रसाद है, वो एकलो ही हबेड़ो बोला। मांयले पाड़े गया, देवी पार्वती, देवी पार्वती, तीन बार हेला पाड़िया शंकर भगवान। और पार्वती, पार्वती रो रूप तो छोड़ दियो ने कालका माता बणियोड़ी है, विकराल वियोड़ी ऊभी। अरे देवी, क्या कोई देवी है न कोई देवा है? महाराज, थारा पेट में भाटा है। अब शंकर भगवान मन में विचार करे कि नारद आयो जको इलाज ही हाथरो करन गयो है। आगे तो 87,500 सालों घर मंडियो पाछो। अन आज घर भागो तो पाछो हितर पर वेगो, अबे कोई रहे तो जीमण ने कोनी बुलावेला। ब्याव तो ने वो आगो पड़ियो। 87,000 साल तक देवी पार्वती, सती भस्म विया बाद में प्रार्थना करी जण भगवान भोलेनाथ ने प्राप्त करिया। हाँ, हमें कई करे। शंकर भगवान माथे हाथ लगा, कियो माथे हाथ लगावणो काम कोनी, थारा कर्म है जको अड़ाई जाए। अरे देवी, वियो कई है, सुबह तो राजी खुशी छोड़न कियो गलती वेगी, कि कियो गलती कोनी, गलतो वेगो थारो। थारा महाराज पेट में इता भाटा था इता, मैं तो जाणियो के शमशान री राख लगाओ जको बारू हीज काला हो, लेकिन मने आज ठा पड़ी के थे तो मांयूं काला हो। शंकर भगवान नीचे बैठ।